जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। चतुर्दश अध्याय पुत्रर पूर्व जन्म कथा। ए चारि अध्यायर व्यवस्था। चित्रकेतुर उपाख्यान। चतुर्दश रे निरूपण। राजा परीक्षित उवाच बहुमुनि असंभव कथा पुत्र असुरर व्यवस्था। रजतामस भाव तार पापी अटई वृत्रासुर। अखिल हेतु भगवाने तार मति बाकेशने। सत्व प्रधान देव गण निर्मल मना मुनि जन। मुकुद पाद पंकजरे एक मन नुए स्थिरे। धूଳି संख्यारे जंतु होई मनुष्य केते बाओछई। एक मध्य केई जन श्रेय करई आचरण। एक मध्य केई नरे मुख्य बांचंती ए संसारे। तांक मध्य केई जन कष्टे लभंती भगवान। दुर्लभ मुनि मानकर विष्णु भक्त जेउ नर। कोटि के गोटिए जे थाई शुणी मा सावधान होई। स्वभावे पुत्र अति पाप लोकंकु दिए अति तापे। केमते मोहागर रणे तामती एला नारायणे। एणे संशय मन मोर पेड़ी कहवा मुनिवर। से पुत्र गोर संग्राम रे बळे तो शिला वज्र धरे। श्री सुत वाच संतोष राजा प्रश्न शुणी आनंदे सेवादार यणी। हरस होई मुनिवर पचंती कहती मधुर। श्री शुक उवाच शुण राजन एक मने से इतिहास पुरातने। देव व्यासक मुख मुहि नारद तऊ शुणी छई। पूर्वे सुरेशन देशरे थिला से एक नूपबरे। चित्रकेतु नाम तार कामधेनु पृथ्वी जार। दशनी उत पत्नी तार रूपे की देवा पटांतर। जेते कथिले तार नारी पुत्र जे नोइला कारी। रूपे सुंदर मनोहर विद्या संपद मति धीर। ए सर्व गुण जे तार सुत न लभि चिंता भर। अमात्य संपद सहित पटमहि सीतार जेते। काम दुगार प्राय मही सुखे नोइले तार केई। शुण राजन एक दिने से चित्र केतुर भुवने। अंगिरा ऋषि ब्रह्म सुत मिलिले राजार अग्रतम। स्वइच्छा लोकरे बिहार्य मिलिले चित्रकेतुपुर। ताकु देखि से राजन तक्षणे छाड़िले आसन। उत्तम आसने बसाई पूजिले पाद्य अर्घ्य देई। सुखे आसने बसी ऋषि चित्रकेतुकु प्रशंसी। भक्ति देखि
दक्षिण राजार आनंदे होइरु शिवर राजा को करी आराधन कहती मधुर वचन। अंगिरा उवाच हे राजा चित्रकेतु शुण तुम्हार परम कल्याण तुम्हार पात्र मंत्री जेते कुशल तति किए समस्ते तारा तनय भृत्य जेते श्रुद पर जा सहिते जार आत्मा आत्मा बस तार बस शेष जार आत्मा बस होई सर्वत्र पूज्य से अटई आत्म संपद तोर जेते अमात्यपुर वासी जेते तुम्हार प्रिय नई कही हेमंत प्राय मुमणई चिंता मलिन मुख तोर ओलबदका मेनुपवर शुण परीक्षा नूपमणि से राजा मुनि वाक्य शुणी हृदय पुत्र कामी होई वीर से मुनि की कही चित्रकेतु वाच मुनि तुम्ब गचरे कियबा अछि ए संसारे प्राणीर अंतर बाहरे देख तपस्या प्रभाव रे तथापि आज्ञा पर माने कहबी शुण सावधाने मन रे जेबा चिंता मोर प्रश्न जे कलम निबर देवगण को जे दुर्लभ साम्राज्य संपद विभव पुत्र विन्य मोर देई केवे सुख न लवई क्षुधा तृषारे जन जन न लोड़े बिनु अन्न पान भौम आवागमुनि वर केमंते तरिबी संसार पितृऋणरु मते पार करिबा मुनिवर पुत्र जे मते मोर होई संसार दुःखरु तारई श्री सुख उवाच राजार शुणिए वचन कृपालु ब्रह्मांक नंदन यज्ञ करिण मुनिवर आराधि अखिल ईश्वर राजार ज्येष्ठ जे नारी कृत द्युति नाम तारी बरुता चरुता हांकु नेई देले राजा को हेमंत कहिले भचित्र केतुनु पबर होइब एक तो कुमार हरस शोक देव तोरे करिण गले मुनिवरे केतु चित्र केतुर ताऊ सेई कृत द्युति जे मो आदेई चरुर भजन मात्र के गर्भ दहिले से सुखे अग्निरु कुर्तिका जे सने गर्भ दहिला से हिमंते तार गर्भ प्रतिदिने शुक्ल प्रख्यर चंद्र जने चित्र केतु तेजे राजन गर्भ बढ़िला दिनु दिन ए अनंतरे संवत्सरे जन्मिला तार कुमरे सुर से नरे जेते लोक हरस लभिले अनेक परमानंदे से राजन
ତକ୍ଷଣେ କଲାକ ସ୍ନାନ ଶୁଚି ହୋଇଣ ନୃପବର ଭୂଷିତ ହୋଇ ଅଳଙ୍କାର ବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ବେଦ ଧର୍ମ କଲା ସେ ପୁତ୍ର ଜାତ କର୍ମ ବ୍ରାହ୍ମଣେ ସୁବର୍ଣ୍ଣ ରଜତ ଦେଲା ସେ ଧେନୁ ଶତ ଶତ ପୃଥିବୀ ଗଜ ହୟମାନ ଦେଲା ସେ ବିବିଧ ବସନ ଯେ ଲୋକେ ଯା ବାଞ୍ଛା କଲେ ମନ ସନ୍ତୋଷେ ବହି ନେଲେ ପ୍ରଜା ସନ୍ତୋଷେ ମଗବାନ ଭରସା କରଇ ଯେସନ ପୁତ୍ର ଆୟୁଷ ଯଶ ଧର୍ମ ବିବୃଦ୍ଧି ଅର୍ଥେ ଦେଲା ଦାନ କଷ୍ଟରେ ଲଭିଲା ସେ ସୁତ ତାଟାରେ ସ୍ନେହତା ବହୁତ ଦରିଦ୍ର ଯେନେ ଧନ ପାଇ ତେସନେ ହରସ ସେ ହୋଇ ମାତା ଯେ ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ମୋହ ଇଲା ପୁତ୍ର ଠାରେ କୃତଦ୍ୟୁତି ସପତ୍ନୀ ମାନେ ଦୁଃଖିତ ସନ୍ତତି କାରଣେ ଚିତ୍ରକେତୁର ସ୍ନେହ ହୋଇ ପୁତ୍ରବତୀ ବାରି ଜାତଇ ଅନ୍ୟ ସେ ପତ୍ନୀ ମାନେ ତାନ୍ତି ସ୍ୱଭାବେ ନାହିଁ ସ୍ନେହମତି ଅପୁତ୍ର ଦୁଃଖ ତାଙ୍କର ରାଜାର ଏଣେ ଅନାଦର ସେମାନେ ମନ ଦୁଃଖ କରି ଆତ୍ମାର ନିନ୍ଦାକୁ ଆଚରି ପାପିଷ୍ଟି ହେଉ କୃତଦ୍ୟୁତି ଧିକ ଏ ଆର ଏ ସନ୍ତତି ଗୃହ ସମ୍ପତ ଯେ ସୌମ୍ୟର ଧିକ ହେଉ ଦୁରାଚାର ଏ ସପତଣୀର ଚରଣେ ଦାସୀ ହୋଇଲୁ ଆମ୍ଭେ ମାନେ ଦାସୀର କିସବା ସନ୍ତାପ ସେ ଯେବେ ସ୍ୱାମୀର ସମୀପ ମାନ ନ ଲଭୁ ଆମ୍ଭେ କ୍ଷଣେ ଦାସୀର ଦାସୀ ହୋଇ ଯେନେ ସପତ୍ନୀ ପୁତ୍ର ବିଭୂତିରେ ଅନ୍ଧ ହୋଇଲେ କ୍ରୋଧ ଭରେ ସକଳେ ଏକଚିତ ହେଲେ ରାଜାର ହିଂସା ବିଚାରିଲେ ଦାରୁଣ ଚିତ୍ତ ସ୍ଥିରୀ ଜନ କ୍ରୋଧେ ହୋଇଲେ ଅତଜ୍ଞାନ ସ୍ୱାମୀକୁ ଆଦି କ୍ରୋଧ କଲେ କରଳ କୁମାରକୁ ଦେଲେ ଏହା ନ ଜାଣେ କୃତଦ୍ୟୁତି ସପତ୍ନୀ ମାନଙ୍କର ଗତି ପୁତ୍ର ଶୁଆଇ ଥିଲା ଘରେ ଗଲା ସେ ଗୃହ ଆଭ୍ୟନ୍ତରେ ଅନେକ ବେଳ ତଉ ଗଲା ପୁତ୍ର ଆଣିବ ମନେ କଲା ଦାଇକି ବୋଲଇ ଉତ୍ତର ବସଖୀ ପୁତ୍ର ଆଣ ମୋର ତାର ଆଜ୍ଞା ପାଇ ଦାଇ ବାଳକ ନିକଟେ ମିଳଇ ଦେଖିଲା ଶୋଇ ଅଛି ପୁତ୍ର ଲେଉଟି ପଡ଼ିଛି ତା ନେତ୍ର ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ନାହିଁ ତାର ଦେଖି ସେ ପଡ଼ିଲା ଭୂମିର ହତ ହୋଇଲି ବୋଲି ଦାଇ ପଡ଼ିଲା ଅଚେତନ ହୋଇ ବେନିକରରେ ରୁଦ ତାଡ଼ି ଆରତେ ପାଡ଼ିଲା ସେ ରଡ଼ି ତା ଶୁଣି ପାଟ ମୋଆ ଦେଇ
ଧାଇଁଲା ଅସମ୍ଭାଳ ହୋଇ ପୁତ୍ରର ନିକଟେ ମିଳିଲା। ମୂତ୍ରପୁତ୍ରକୁ ସେ ଦେଖିଲା, ମହାପ୍ରଳୟ ଶୋକବରେ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା ନିର୍ଭରେ। ତକ୍ଷଣେ ମୋସେ ପାଇଲା, କେଶବ ସନ ଖସିଗଲା। ରାଜାର ଅନ୍ତଃପୁର ଜନ, ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ଏ ରାଜନ। ରୋଦନ ଶୁଣି ନଇଲେ, ସମସ୍ତେ ଶୋକରେ ମଜିଲେ। କହିବା ଶୁଣନୁ ପବର, ଯେତେକ ସପତ୍ନୀ ତାର। ବାହାରେ ଶୋକ ଆଚରିଲେ, କପଟେ ରୋଦନ ସେ କଲେ। ପୁତ୍ର ମରଣ ରାଜା ଶୁଣି, ମୃତ୍ୟୁର କାରଣ ନ ଜାଣି। ମୋର ନଦୀ ସଇପତ, ପାଦ ପାଦକେ ଜ୍ଞାନ ତ। ସ୍ନେହ ବନ୍ଧନୁ ଶୋକ ବଢ଼ି, ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୋଇ ପାଦେ ରଡ଼ି। ଅମାତ୍ୟ ଆଦି ଯେତେ ଜନ, ଦେଖୁଅଛନ୍ତି ସେ ରାଜନ। ମୃତ ବାଳକ ପାଦ ତଳେ, ପଡ଼ିଲା ଯାଇ ମତି ବଳେ। ପିଠି ତା ପଡ଼ିଅଛି କେଶ, ବିସ୍ତ୍ରସ୍ତ ପରିଧାନ ବାସ। ଦୀର୍ଘ ନୂଆ ନିଶ୍ୱାସ ସେ ଛାଡ଼ଇ, ନୟନୁ ଅଶ୍ରୁ ଜଳ ବହି। ନିରୋଧ କଣ୍ଠ ଦ୍ୱାର ହୋଇ, ବଚନ ନ ପାରଇ କହି। ପତିକୁ ଦେଖି ଶୋକବର, ମରଣ ଦେଖି କୁମରର। କୃତ ଦ୍ୟୁତି ଯେ ମୋଆ ଦେଇ, ବିଚିତ୍ର ବିଳାପ କରଇ। ସ୍ତନ ଯୁଗଳ ଯେ ତାର, ମଣ୍ଡିତ କୁକୁମ ପଙ୍କର। ଅଞ୍ଜନ ସହିତେ ଲୋତକ, ଦଉତ କଲା ତାର ବକ୍ଷ। କେଶ ହୋଇଲା ଅସମ୍ଭାଳ, ଖସି ପଡ଼ିଲା ପୁଷ୍ପମାଳ। କୁରରି ପ୍ରାୟ ଶୋକବରେ, ରୋଦନ କରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ। ହେ ବିଧି ଅତି ତୁ ଦାରୁଣ, ବାଳକ ପ୍ରାୟ ଆଚରଣ। ସକଳ କରି ନିରିମାଣ, ଆପଣେ କରୁ ତୁ ଭଞ୍ଜନ। ସାନ ମୋରଇ ବଡ଼ତାଇ, ଏହାର ନିଦାନ ନ ପାଇ। ଯେବେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର, ଅକ୍ରମ ଜନ୍ମ ମରଣର। ସ୍ନେହ ପାଶକୁ ବଡ଼ାଇଣ, କିମ୍ପାଇଁ କରୁ ରଣ ବଣ। ଏମତେ ସୃଷ୍ଟି ତ ଭିଆଣ, ଅଜ୍ଞାନୀ ପରାଣୀ ଯେ ସନ। ହେତା ତ ତନୟ ମୋର, ଦେଖୁ କି ନାଉ ତୋ ପିଅର। ଶୋକ ସାଗରେ ମୋତେ ଥୋଇ, ଛାଡ଼ିଣ ନ ଯା ବାବୁ ତୁହି। ମୁଁ ଯେ ପାପିଷ୍ଟି ଦୁଃଖୀ ହୋଇ, ମୋତେ ଛାଡ଼ିଣ ନ ଯା ତୁହି। ତୋରେ କରି ବାବୁ ମୁଇଁ, ଦୁସ୍ତର ତମରୁ ତରଇ। ଦାରୁଣ ଯମ ବଶ ହୋଇ, ଦୂରକୁ ନ ଯା ଛାଡ଼ି ତୁହି। ଉଠ ଏ ନୃପତି ନନ୍ଦନ, ଆନନ୍ଦେ କର ସ୍ତନ୍ୟପାନ। ସମବୟସୀ ଯେ କୁମରେ, ତାକୁ ଅଛନ୍ତି ବାବୁ ତୋରେ। ବାଳକ ସଙ୍ଗତେ ବିହର,
बहु निद्राକୁ दूर कर मोर शोक दूर कर रोदंती तोर पियर हरस आनन पंकज तोर न देखी तनुज दारुण जम कि तोहरे गेनाई गदा निज पुरे एणु त कोमल वचन शुणई नाही रे नंदन श्री सुख वाच मृत पुत्रर ठारे तार विलाप शुणी नृपवर चित्रकेतु मग्न शोकरे रोदन कला उच्च स्वरे विलाप पत्नीर सहिते नृपर देखिन समस्ते जेते अमात्य आदि तारो रोदन कले उच्च स्वर स्त्री पुरुष जेते जन सकल एले अचेतन एमते शुणनु पवर सकल अति दुखतर राजन दुख देखी मुनि अंगिरा नारद को घेनी शीघ्रेण दुए चली गले राजार पुरे से मिलिले बोलई विप्र जगन्नाथ चित्र के तु शोक चरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठस्कन्धे चित्रकेतु विलापो नाम 14 अध्याय आसंता काली 15 अध्याय विमस्यापि रणे भंगो मुनेरे पिमति भ्रम जदि शुद्धम शुद्धवां मम दोष न विद्यते। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।